एक लड़का रिहिस हवय, जो अपन जिंदगी में सफल होना चाहत रिहिस हवय। तो अपन गुरुजी के पास जाथे अउ बोलथे कि गुरुजी, मोला सफल होना हे, का तें मोला सफल होए के रास्ता बता पाबे? त गुरुजी कहिथे, जरूर, मैं तोला जरूर सफल होए के रास्ता बताहूँ, लेकिन ओकर से पहले तें एक काम कर, मोर पास ना एक बकरी हे, तें ओला खूंटा में बांध दे। अब ऐसे बोल के गुरुजी हा वो रस्सी ला शिष्य के हाथे पकड़ा के वहाँ से चले जाथे। अब जो शिष्य रहिथे, वो बकरी ला खूंटा से बांधे के कोशिश करथे, लेकिन वो जो बकरी रहिथे ना, अपन मालिक के सिवा अउ कोई काबू में नहीं है, तो बकरी बहुत उछल कूद करथे, बंधावय ही नहीं। अब जो शिष्य रहिथे, बहुत परेशान हो जा रहिथे। बहुत टाइम के बाद अपन दिमाग लगाथे, वो ह बकरी के दोनों पैर ला पकड़थे, ओकर बाद ओला खूंटा में बांध देथे। अउ गुरुजी के पास जाथे अउ बोलथे कि मैं तो बकरी ला बांध देंव। त जो गुरुजी रहिथे ना, वो बहुत खुश होथे, काबर कि वो बकरी ना ककरो काबू में आसानी से आत नहीं रहय। त वैसे हमर जिंदगी के समस्या होथे। हमर जिंदगी में कई प्रकार के समस्या हर रोज आथे, त वो समस्या ला पहचानना हे अउ ओकर हल ढूंढे के कोशिश करना हे। अउ जो व्यक्ति हल ढूंढे के अगर तरीका ला समझ गे ना, तो अपन जिंदगी में बहुत जल्दी कामयाब हो सकत हे। त ये स्टोरी से हमन यही सीखे बर मिलथे कि अगर जिंदगी में कोई समस्या आवत हे, तो ओला पहले पहचानना हे, ओला समझना हे, ओकर बाद ओकर हल ढूंढे के कोशिश करना हे। जय जोहार।